पहाड़ा पड़ा था दुके Dokado. Dokado. Dorincan. Dorincan. Taichon. Taichon. Dutegar. Dutegar. Dupandol. Dupandol. Dutekabaro. Dutekabaro. Dutecodo. Dutecodo. Duatasolo. Duatasolo. Dunuathara. Dunuathara. Dudambi. Dudambi. टमाटर देखे हम अपनी दिन जगह छील के खाता टे और मांगते ही तो गाली देता टे अरे उधुआ एने होता फिर बदमाशी कैले तू का गुरुजी कहू कहता गुरुजी झूठ बोलता ई पेंसिल हमार ह एकरा के हम खाई चाहे तूरी तो खाली बदमाशी चलेगा खाली बदमाशी चलेगा जा करके बैठा फिर शिकायत ना मिलेगा चाहिए हमके जाता देख लिए है स्कूल से छुट्टी हुए थे पटा हाँ। के छाती की बातें ना तुर दे बदमाशी ना होके के चाहिए एमएस हमरा उधवा चिउटी काटा था इनकरा समझा दी अरे अभी ये तोरा के समझेनी है फिर जा करके तू छुट्टी काट ले फट सा आते ने इतना बदमाशी हुई एकदम साफ एकदम दिमाग खराब करके धर देले बाड़े फिर हम जाके हेडमास्टर साहब से शिकायत करें वो तो ऐसा लिखा के नाम लिख करके एकदम हमनियों के आफत कर दे हनी आफत हो गई बाटे एकदम पढ़ाओ पढ़ाई चलो चलो बाबू तू पढ़ा था 3 के पढ़ा तू तीन का तीन सब कोई जोर से बोलो तीन चौके 12 5 15 18 7 कोई 9 24 9 27 ठीक बा बहुत बढ़िया हम पढ़े गुरुजी चरका वाह चलो सुनावा चरका 4 चार दूनी बोलो बोलो आगे बोलो ठीक बा 4 दूनी 8 4 तिहाई 12 4 चौके 16 4 बजे 20 4 छक घरे ना याद किला ठीक से याद तो कहीं है गुरुजी तनी काहे भूला तारा चरका 4 दूनी 8 4 तिहाई 12 4 चौके 16 4 बजे 20 4 छक 24 बस और बढ़िया से याद करके आई है ठीक बा बैठा गुरुजी हाँ हमरा लिखे आ गई लेकिन रउआ से ना पढ़ाई ऐसा काथी लिखबो जे हमरा से ना पढ़ाई हो देखी लावता हाँ कहाँ लिख ले बाड़ा ए पर हम लिखा तानी अच्छा अरे वो पढ़ ले लिखा था पहले कहाँ कुछ बुझाता अरे भाई कथी बाटे बताई रुआ बताई भाई कुछ बोल नहीं बात अब हम बताई कथी यही से नु कहल गइल बा कि का रुआ कहल? भी अध कचरा गुरुजी बानी पूरा ट्रेंड नहीं की भइल पूरा बुद्धि नहीं के भेल रुआ भाई कथी ह नहीं के मालूम ना ई कथी ह एकरे कहल जाला बलमुत्ता बलमुत्ता का हरे जब देखे नी गौवा में बैल चलेला आ सुसु करत चलेला ये सब तू कथी कथी है जो को सीख तारे या सिखाओ तारे सबके जे यहाँ पढ़ावल जाता उ पढ़ ठीक बा हमरा मोहना सिखैले बा के अरे मोहना कहाँ बाटे मोहना ये सब आलतू फालतू चीज तहनी के सब सिखत पढ़त रहेला यही सिखैले बा गुरुजी यही सिखैले बा हमरा के तू कहाँ से सीख ले रहे हो हां हमरा भी ये सिखाइले लड़का लोग शांत रहो बैठो देखो जो यहाँ बताया जा रहा है दिखाया जा रहा है उसको ठीक से समझो और बुझो ये प्रणाम हेडमास्टर हाँ साहब प्रणाम प्रणाम के नहीं ए उधोगे खोजे चलाओ तनी सारा क्लास ढूंढ मरनी कोई लोग कुते नहीं खे कहां बैठैले बानी ओकरा के आज कहाँ आयल बाबू स्कूल नहीं के आई ना ना आज स्कूले नहीं के आयल कबो टाइम से आवेला ना वो तो हरदम कबो सवेरे ही आ जाई कबो टिफिन के बेरा आई कबो छुट्टी के बेरा आवेला वो पढ़े वाला लड़का नहीं खे नहीं के नु आ वो अइबो करेला स्कूल में नु तो लोग के तंग क के धर देबला लड़का तो तबाहे बड़ा सन हाँ। मास्टरो लोग ओकरा से तंग रहेला ओए मास्टर लोग के तबाह कर देता बताई तो कापी पे चिचिरी खांचेला आ चिचिरी खांच के मास्टर लोग से पढ़वावेला कि होई कथी है पढ़ी और मास्टर लोग कथी बताओ कि कथी है तो कहेला कि बैलमुत्ता हो बैलमुत्ता बताई ना कौन चीज बैलमुत्ता होला
मास्टर लोग हमरा से कहेला कि हे तरह उदहुआ कहता। ओहो तो उदहुआ पढ़े वाला नहीं का, बुद्धि के बड़ा मोट बा। ओ केतनो सिखावल बतावल जाता उ नहीं के सीख पावत कुछ। ठीक कहतनी रउआ। ऐसन बकदर ओकर बहन बिया कि मास्टर रउआ से का बताई, ओकर चले तो भारी न लगे तो मुड़िए पर बैठा के उधरुआ के राखी। बताई तो ऊ कहाँ पड़ी जी? तो उ आज नहीं के आई, कहीं गोली वोली खेलत हो, जाके खोजी रास्ता में कहाँ बाऊ। अब देखी ना टोला टोपरी में अब चलता नहीं हम घर हाँ ओके खोजी, स्कूल में नहीं के आई। ओकर बरतुहारा के घर बैठल बाड़े सब। उ बियाह शादी कर दी, उ ठीक बा, उ अपन घर दुआर बसाओ, पढ़े वाला लड़का नहीं के। अरे जानते बानी जोन बरतुहारा होता कुछ ना कुछ ओकरा से सवाल पूछता तो बुद्धिया होको तो उन सवाल के जवाब हाँ देह हो गइल बा ओकर सौं से, हाँ। अब बुद्धि बढ़ते नहीं के बढ़ते ओकर। नहीं। तो का करे वो? ठीक कहल जाता ए हो जा। प्रणाम। अच्छा ठीक बा, प्रणाम। तो